पंजी टी ट्वेंटी मैच में न्यूज़ीलैंड पाकिस्तान के छहनि विकेटुनि तां शिकस्तु ॾेई छॾी पाकिस्तान टीम के शिकस्त खां पोइ पंजनि मैचनि जी सीरीज़ बबते ॿ ते थी ख़तमु थी वई मैच दौरान सैंचुरी में मार्क चैपमैन ऐं ऑल जेमी नेशम शानदार बैटिंग जो मुज़ाहिरो कयो ॿिन्ही बैट्समैननि पंजनि विकेटुनि जे नुक़सान ते हिक सौ एकवीह जे पार्टनरशिप क़ाइमु कई जड॒हिं त चैपमेन हिकु सौ जेमी नेशम पंजेतालीह रन्सुनि जी इनिंग्स पाकिस्तान शिकस्त